ले डरे साग भाजी सब? सब ले डारे हन। त दोनों झन बस आहो कि अउ आहे कोई? ए दे मोर सास हे, मोर देरानी हे। अच्छा, सास घलोक हे, देरानी घलोक हे। हाँ। टमाटर के जो है थरहा हरे हा, अब एला घर में जाके लगाही और अपन लइका ल पाए हे, देख सकथो पीछू में। कैसे रुपया भाग हे? 20, 20 रुपया। अउ आलू हा? आलू भी 20 हरे अउ भांटा भी 20 हे कहात हे। नमस्कार अउ जय जोहार आप सबो झन ला। मैं अभी हूँ ग्राम पाथरी में और ये पड़थे मलाजखंड थाना, जिला बालाघाट, मध्य प्रदेश में। और आज है शनिवार, आज के दिन यहाँ बाजार होथे, तो आज आप मन ला पूरा यहाँ के बाजार घुमाहूँ, बने रहू हमर ये वीडियो में। तो चलो आप मन ला मैं पाथरी गांव के बाजार घुमाथंव और देख सकत हो ये चौक हरे और शुरुआत हो जाथे ये तरफ से जो है बाजार। और ये देखव आप मन हा, ये दे दुकान लगे हुए हे भजिया वजिया के और पूरा आप मन ला देखे बर मिलही ये साइड के बाजार जो है कैसे भराथे और सब्जी उब्जी के भाव भी जो है जाने के प्रयास करथन हमन ह। मध्य प्रदेश के ये पाथरी गांव और आज हरे शनिवार, शनिवार के दिन यहाँ बाजार होथे और जरूरत के जो है सामान ले बर लोगन मन पहुँचथे। ये क्षेत्र के ये जो है बड़े बाजार हरे, देख सकत हो आप मन, ये रोड में भरा है, रोड में जो है लगे हुए है सब दुकान है। शिमला मिर्ची वाले हो, शिमला मिर्ची आधा किलो 20। शिमला मिर्ची जो है आधा किलो 20 कहाथे। ओ, शिमला मिर्ची वाले हो, शिमला मिर्ची वाले हो, टमाटर वाले हो आप। बैगा आदिवासी मन जो है भी बहुत आथे यहाँ के बाजार करे बर। और दोपहर के भी 3:15 बजत हे और ये तरफ के बाजार में ये सब जो है देखे बर मिलही। ये देख सकत हो सब दाल, उरिद दाल हे, मसूर दाल हे, राहेर दाल हे, चना हे, सब देखे बर मिलही। नाम ले लिख दे, दिनांक ले लिख दे। पाथरी जो है मलाजखंड थाना, जिला बालाघाट में आथे। और ये देखो, ये अपन लइका ल पाए दीदी ह, सब्जी ले बर आए। कौन गाँव ला हस दीदी? कहाँ लाबे कथे? ये तरफ मउहा देख सकत हो, ये दे, ये मउहा, मउहा, ये दे दाई मन बैठे हे। कौन गाँव ला हो दाई? हाँ, ये देखो, ये मन सब बैठे हे। ले डरो, साग भाजी सब होगे? होगे ना? हाँ। आप मन ला बहुत ऐसे बैगा आदिवासी देखे बर मिलही यहाँ के बाजार में। ये देखो, इखर पहनावा देखो, पहनावा और इखर मन के गोदना से समझ आ जाथे। और ये तरफ भी जो है, ये दे, सब खड़े हुए हे मन ह। ये दे, ये दीदी मन। हाँ, ये दे, चूड़ी पहिनावत हे मन ला। ये सब बैगा जनजाति के हरे मन ह। परिवार सहित बाजार करे बर आथे, काबर कि जो है बाजार में जो है अपन जरूरत के सामान ला लेना रहिथे और हफ्ता भर से इंतजार रहिथे भाई ये बाजार हाट के। सब कपड़ा लत्ता सब हवे। बोलबे तो थोड़ा संकोच करथे, कुछ पूछबे, बातचीत करबे त। ये देखो, खाली है। सब साग भाजी है यहाँ। और भाग में जो है ज़्यादातर बेचावत हे ये साइड। ये दे, ये दे। कहाँ से हो? कौन गाँव? हाँ। बोरी बेचावत हे, बोरी। ये दे। ये दीदी ल देखो, अपन लइका ल कैसे पाए हे। ये दीदी ल देखो, और दोनों हाथ में झोला ल धरे रहिस हे और पीछू में अपन लइका ल पाए हे। तो ये सब देखे बर मिलथे ग्रामीण क्षेत्र के बाजार में, ये साइड के। प्याज, लहसुन, अदरक सब भाग में बेचावत हे। नमस्ते, नमस्ते। आगे अउ देखथन। आप मन ला बढ़िया से दिखात हव मैं हा। और ये साइड के लोगन मन ला देखव, बाजार हाट देखव। तो मोर प्रयास रहिथे कि जहाँ भी जाओ तो वो क्षेत्र से आप मन ला थोड़ा अवगत कराऊँ करके। और मोर ये प्रयास आप मन ला कैसे लगथे, जरूर कमेंट करके बताओ। ये तरफ देखव, ये दे। तो यहाँ से शायद अब बाजार एंड हो गए हे और दूसरा साइड और जाके हमन देखबो। ये सब भाग में बेचावत हे, आलू हे, भांटा हे। कैसे रुपया भाग हे? 20 रुपया। और आलू हा? आलू भी 20 हरे और भांटा भी 20 हे कहाथे। तो ऐसे टाइप के जो है भाग में, कुड़ में बेचाथे ये साइड। और वो साइड से और जाके देखथन हमन हा। और ये देखो, ये भैया भी वैसने पाए हे अपन लइका ला। तो देख सकत हो, ये दीदी अपन पारंपरिक वेशभूषा के साथ बाजार घूमे बर आए हे, बाजार में अपन जरूरत के सामान ला ले बर आए हे, लइका ल पाए भी हे। दीदी, तोर का नाम हे? हाँ? सुकमत। सुकमत? हाँ। कौन गांव के हरस? सोन टोला। सोन टोला? हाँ। बैगा आदिवासी हरस? हाँ। अच्छा, त अइसने पहिर के जाथस, कहीं भी जाथस त, बाजार हाट कहीं घूमे ल जाथस त? हाँ। अच्छा, तो यहाँ के बाजार हफ्ता में एक बार होथे कि दू बार होथे? एक बार। एक बार? शनिवार बस के? ले डरे साग भाजी सब? सब ले डारे हन। त दोनों झन बस आहो कि अउ आहे कोई? ये दे मोर साथी है, मोर देरानी है। अच्छा, सास घलोक हे, देरानी घलोक हे? हाँ। तो लइका का नाम रखेस? एक है अंदना। हाँ, चल ठीक है, ठीक है दीदी। ये देखो, सूपा, पर्रा, टुकना चरिहा घलोक बेचावत हे। और ये साइड उतना भीड़ नहीं लगत, खाली खाली लगत हे। ये छोटे से होटल भी है। ये दे। ये इखर मन के होगे बाजार, होगे तुहर? होगे बाजार? कौन गाँव ला हो? हाँ, जगला ले। अच्छा, ठीक ठीक। ये तरफ ज़्यादा दुकान नहीं लगे है। ये दे। सब ग्रुप ग्रुप में रहिथे इसने। तो अब जाए के तैयारी ही इखर मन के लगथे। होगे बाजार हाट। ये साइड नहीं है, खाली है। चलो। वैसे जो जरूरत के सामान है, सब देखे बर मिलत हे यहाँ। का चीज हरे ह? टमाटर के हरे का? टमाटर है जी, टमाटर। टमाटर के? अच्छा, टमाटर के जो है थरहा हरे हा। अब एला घर में जाके लगाही और अपन लइका ल पाए हे, देख सकथो पीछू में। पाथरी गांव के बाजार आप मन आए हो कि नहीं, एक बार जरूर कमेंट करके बताहू। और फल फूल घलोक बेचावत हे, देख सकथो आप मन ला दिखाई देत होही। और ये साइड पान घलोक बेचत हे एदे। तो वीडियो ल मैं आखिरी करत हूँ, कैसे लगी जरूर कमेंट करके बताओ। मिलथन अउ नवा वीडियो के संग में, देखत रहो हमारे चैनल।